फाटल करे जावा गे जानू फाटल करे जावा गे जानू। माँ शीतला रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। नया साल में अपन बतिया कैसे बतैयाओगे नया साल में अपन बतिया कैसे बतैयाओगे अपन ग्रीटिंग कार्डवा गे जानू अकेरा से भेजइयाओगे अपन ग्रीटिंग कार्डवा गे जानू अकेरा से भेजइयाओगे अपन ग्रीटिंग कार्डवा करे जावा फोनमा से दिलवा के बतिया कैसे सुनइयाओगे फोनमा से दिलवा के बतिया कैसे सुनइयाओगे फाटल करे जावा गे जानू अके करा देखइयाओगे फाटल करे जावा गे जानू अके करा देखइयाओगे फाटल करे जावा गे जानू फाटल करे जावा गे जानू दे नहीं पावन के जाखम कैसे भूलइयाओगे दे नहीं पावन के जाखम कैसे भूलइयाओगे अपन ग्रीटिंग कार्डवा गे जानू अकेरा से भेजइयाओगे अपन ग्रीटिंग कार्डवा गे जानू अकेरा से भेजइयाओगे अपन ग्रीटिंग कार्डवा करे जावा अपन ग्रीटिंग कार्डवा करे जावा।